सूरह हदीद मदनी नाव आयत 15 की हिस्स व अंज़लनल हदीदा निश्चु यम सूरुक नाव थावन नाजिल सब्दनुक जमान यह बिल इत्फाक मदनी सूर तो अम कन मजमून पे गौर करने से बासान गालिबन यह जंग ओहद सुलह हुदैबिया दरमियान कम ताम वक्त नाजिल सपुदमुत यह सह जमान ये इस्लामस पन्नो पैरोकारों निश सिर्फ जानी कुर्बानी यह दरकार बल्कि माली कुर्बानी ते दरकार तो यथ सूरस मन अमी कुर्बानी खतर पुरजोर अपील करने आमज अत कयास सूरह शरीफ 10 आयत मजीद पोचर दिवान मौजू तो मजमून यम सूरुक मौजू छु इन्फाक फी सबीलिल्लाह यानी खुदाई सिंज वत मज खर्चावनुक तलकीन यह सूर अम गर्ज खतर नाजिल करने आमुत मुसलमान गसन खास तौर माली कुर्बानियों खतर आमादीन करने तो यह कत गि तिमन जहनिशी नीन करने ईमानुक असल रूह तो हकीकत छु खुदाई सिंद खतर तो तम सिंद दीन खतर मुखलिस आसुन युस शख्स अमे रूह निश खाली आसि तो खुदाई सिंदिस तो तम सिंदिस दीन किस मुकाबलस मज थाव पनुन जानो माल तो मफाद सारवी खोत टोट तम सिंद ईमानुक इकरार छु खोखुर अमे मकसद खतर सारवी ब्रो अल्लाह ताला सिंद सिफात आमद बयान करने ताकि बोजन वालन गि पूर पट यह एहसास कमिस अजीम हस्ती कुन तिम मुखातिब करने अम पे हसब ज़ैल मजमून सिलसिलवार इरशाद सपदमित गोडनुक ईमानुक लाजमी तकाज यह इंसान गि खुदाई सिंज वत मज माल खर्च करने निश अथ पथ रटुन दोयम खुदाई सिंज वत मज जानो माल कुर्बानी दिन अगरचे प्रथ हालस मज काबिल कदर मगर यमन कुर्बानियन हुंद कदर कीमत मौकन हंद नजाकत के लिहाज मुतयन सपदान यम लुक इस्लाम च कमजोरी हंदिस हालतस मज अथ सर बुलंद करने खतर पन्ने गर्दन मुंडिस पे थावन तो बे खर्चावन माल तिहंदिस दर्जस मज हेकन तिम लुक वतित यम इस्लाम किस गलबह किस हालतस मज मजीद फरोग दिन खतर जान तो माल करन कुर्बान त्रेयम हक वत मज युस ते माल खर्चावन यह सह खुदायस कर्ज तो खुदाय कर तथ सिर्फ कह गुन हुर्रवित वापस बल्कि कर पन्ने तरफ मजीद अजर ते अता चूरिम आखरतस मज गि नूर तिमन लुकन नसीब यमो खुदाय सिंज वत मज पनुन माल आसे खर्चोमुत रूद तिम मुनाफिक यमन दुनियास मज सिर्फ पनुन मफाद ओस टोट आखरतस मज यीन तिम मूनो निश अलग करने नूर निश सपदन तिम महरूम तो तिहुंद हशर सपदि काफिरन सत पूंचम मुसलमान गसन तिमन अहली किताबन हंद पट बन यिहिंद दिल जमान दराज चो गफलतो सत बनेम सह कुस मोमिन गो यम सुन दिल खुदाय सिंज जिक्र सत नरम गन तो तम सिंदिस नाजिल करने आमतिस हकस ब्रो कन नमिन शेयम खुदायस नजदीक सदीक तो शहीद सिर्फ तिम अहल ईमान यम पनुन माल कुन दिखावट की जज्ब वराय सिद के दिल सान तम सिंज वत मज खर्चावान सतम दुनिया जिंदगी महज कैंसन दोहन हुंद बहार तो अख दिल रंजवनुक चीज ये आरइश तो जेबइश ये धन दौलत यथ मज लुक अख अकिस ब्रोह नेरनच कोशिश करान यह सोरे कह नापायदार पायदार जिंदगी दरअसल आखरत जिंदगी तह अगर अख अकिस ब्रोह नेरनच कोशिश छव करें तेल करू यह कोशिश जन्नतस कुन दवनस मज ओठिम राहत तो मुसीबत यह कैसा दुनियास मज यवान सह अल्लाह ताला सिंद गोड़े लेखन आमत फैसले मुताबिक मोमिन सुंद किरदार गि मुसीबत यह तम सात गि हिम्मत हारुन तो ये राहत वातस तम सात गि गरूर कर नवम खुदायन सूज पन रसूल टाकार निशानियों सान तो किताब तो मीज़ान अदल सान ताकि लुक सपदन इंसाफस पे कायम तो अत सत कोरुन शिस्तर ते नाजिल ताकि हक यह कायम कर तो बातिलुक कल नुमरावन खतर यह ताकत इस्तेमाल कर यथ पे अल्लाह ताला यह वुचन यछान इंसानों मज कम लुक तिथ नेरान यम तम सिंद दीन की हिमायत तो नुसरत खतर वथन तो अम खतर लड़ावन जान दहिम अल्लाह ताला सिंद खतर रूद गोड़ अंबिया यहंद दावत सत कह लुक राह रास्तस पे आय तो अक्सर रूद फासिक बनित पत आय ईसा अलैहिस्सलाम यहंज तालीम सत लुकन मज वारिया अखलाकी खूबी पैदा गई मगर तिहिंद उम्मतन कोर रहबानियतुक बिद्दत इख्तियार वन खुदायन मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सूजमित तिमन पे यम लुक ईमान अनन अल्लाह ताला दी तिमन पन्ने रहमत मज दोगन तो तिमन कर सेज वत हावन वोल नूर अता
अहली किताब रूजतन पन्निस पानस अल्लाह ताला सिंद फजलुक ठेकदार समझान, मगर अल्लाह ताला सुन फजल छु तस पानसे अथि, तस छु इख्तियार, यस यछि तस कर पनुन फजल अता। सूरतुल हदीद यह सूर छु कुरान मजीदुक 57 सूर तो यह छु मदनी। आत मन छु 29 आयात तो 4 रुकू। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह ताला सिंद नाव सत युस बे इंतहा मेहरबान तो रहम करन वोल छु। सब्बह लिल्लाहि मा फिस समावाति वल अर्दि व हुवल अज़ीज़ुल हकीम। अल्लाह ताला सं तस्बीह छ करमस प्रत तम चीजन युस जमीनस तो आसमानन मज छु। सू छु गालिब तो हिकमत वोल। लहू मुल्कुस समावाति वल अर्दि युह्यी व युमीतु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। जमीन व आसमानन हिंद सल्तनतुक मालिक छु सुई, जिंदगी छु बख्शान तो मौत छु दिवान, तो प्रत चीजस पे छु कुदरत थावान। हुवल अव्वलु वल आखिरु वल्ज़ाहिरु वल बातिनु व हुवा बिकुल्लि शैइन अलीम। सूई छु अव्वल ते तो आखिर ते तो जाहिर ते छु तो बातिन ते। यानी येल किहिन ओस न तेल ओस सुई, तो येल किहिन रोज न तेल रोज सुई। सु छु सारवी जाहिर खत खसित जाहिर, तिकाज दुनियास मज यह कैसा ते ज़हूर छु, सु छु तम सिंदनी सिफातन तो अफालन हुंद तो तम सिंदी नूरुक ज़हूर। तो सु छु प्रत बातिन खत खसित बातिन, तिकाज हवासो सहित तम सन जात महसूस करन छु दरकिनार, अक्लो फिक्र तो ख्याल ताम हेक न तम सन हकीकत तो तर्ज लबित। तो तस छु प्रत चीजुक इल्म। हुवल्लज़ी खलक़स समावाति वल अर्द फी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्श। सूई छु यम सारी आसमान तो जमीन 6 दोहन मज पैद कर, तो पत सपुद अरशस पर जलवगर। यअलमु मा यलिजु फिल अर्दि व मा यख्रुजु मिन्हा व मा यंज़िलु मिनस समाइ व मा यअरुजु फीहा। तम सिंदिस इल्मस मन छु यह कैसा जमीनस मज गसान छु, तो यह कैसा अमे मज नेरान छु, तो यह कैसा आसमान पे वसान छु, तो यह कैसा अत मज खसान छु। दोमेन लफ्जन मज वनो जी सु छु महज कुलियातन हुंद योत आलिम के, बल्कि छुस जुजियातन हुंद इल्म। अख अख दान युस तहन तल गसान छु, अख अख वथर तो कोट युस जमीन मज फटान छु, रूदुक अख अख कत्र युस आसमान वसान छु, तो बुखारातन हुंद प्रत मकदार युस समंदरों तो झीलों पे वथित आसमानस कुन खसान छु तस दर नजर। तस छ पाय जि कुस दान कत जाय छु जमीनस मज, तवे छु सु तथ फाटवित कोट कड़ान तो तथ छु परवरिश करित फांपलावान। तस छ पाय जि बुखारातन हुंद कूता मकदार कमि जाय पे छु वोतमुत तो कोत छु वोतमुत, तेली छु सु तिमन सारनी जमा करित उबुर बनावान, तो जमीन के मुख्तलिफ हिस्सन मज बगरित छु प्रथ जाय हिसाब सान रूद त्रावान। वहुव मअकुम ऐनमा कुंतुम वल्लाहु बिमा तअमलून बसीर। सु छु तोह सत येते तुह छिव, यस काम ते करान छु तथ छु सु वुछान। लहू मुल्कुस समावाति वल अर्दि व इलल्लाहि तुरजउल उमूर।
سوی چھُ زمین تہٕ آسمانن ہٕنٛزِ بادشٲہی ہُنٛد مٲلِک تہٕ سٲری معاملات چھِ فٲصلہٕ خٲطرٕ تٔسۍ کُن رجوع یِوان کرنہٕ يولج الليل في النهار ويولج النهار في الليل وهو عليم بذات الصدور سوی چھُ رٲژ کران دۄہس منٛز تہٕ دۄہس کران رٲژ منٛز دٲخل تہٕ دِلن منٛز پوٗشیٖدٕ راز تام چھُ زانان آمنوا بالله ورسوله وأنفقوا مما جعلكم مستخلفين فيه ایمان أنِو خۄدایس تہٕ تٔمۍ سٕنٛدِس رسوٗلس پٮ۪ٹھ یتھ جایہِ چھُنہٕ ایمان اننہٕ نِش مُراد محض زبٲنۍ زبٲنۍ اسلامُک اقرار بلکہِ چھُ پزِ دِلہِ ایمان انُن تہٕ خرچ کٔرِو تِمو چیٖزو منٛزٕ یِمن پٮ۪ٹھ تٔمۍ تُہۍ خلیٖفہٕ چھِنو بنٲومٕتۍ فالذين آمنوا منكم وأنفقوا لهم أجر كبير یِم لُکھ تۄہہِ منٛز ایمان انن بیٚیہِ کرن مال خرچ تِہنٛدِ خٲطرٕ چھُ بوٚڑ اجر وما لكم لا تؤمنون بالله والرسول يدعوكم لتؤمنوا بربكم وقد أخذ ميثاقكم إن كنتم مؤمنين تۄہہِ کیٛاہ چھُو گوٚمُت زِ تُہۍ چھِو نہٕ خۄدایس پٮ۪ٹھ ایمان انان حالانکہِ رسول صلی اللہ علیہ وسلم چھُ تۄہہِ پننِس رۄبس پٮ۪ٹھ ایمان اننٕچ دعوت دِوان یتھ جایہِ تہِ چھُ ایمان اننہٕ نِش مُراد پزِ دِلہِ ایمان انُن تہٕ تٔمۍ چھُنو تۄہہِ عہد ہیوٚتمُت یعنی اطاعتُک وعدٕ اگر تُہۍ پٔزۍ پٲٹھۍ مانن وٲلۍ چھِو هو الذي ينزل على عبده آيات بينات ليخرجكم من الظلمات إلى النور وإن الله بكم لرؤوف رحيم سُہ چھُ اللہ تعالیٰ یُس پننِس بندس پٮ۪ٹھ چھُ صاف صاف آیات نٲزِل کران تاکہِ تۄہہِ انیو انہِ گٹو منٛز کٔڑِتھ گاشس کُن تہٕ حقیٖقت چھےٚ یہِ زِ اللہ تعالیٰ چھُ تۄہہِ پٮ۪ٹھ سٮ۪ٹھاہ شفیٖق تہٕ مہربان وما لكم ألا تنفقوا في سبيل الله ولله ميراث السماوات والأرض ٲخر کیٛاہ وجہ چھُ زِ تُہۍ چھِو نہٕ اللہ تعالیٰ سٕنٛزِ وتہِ منٛز خرچ کران حالانکہِ زمیٖنُک تہٕ آسمانن ہُنٛد میٖراث چھُ خۄداے سٕنٛدی خٲطرٕ اتھ چھِ زٕ مطلب اکھ یہِ زِ مال چھُنہٕ ہمیشہِ تۄہہِ نِش روزن وول اکہِ دۄہ چھُ لٲزمن تۄہہِ یہِ ترٲوِتھ گژھُن تہٕ اللہ تعالیٰ چھُ امیُک وٲرِث بنن وول بیاکھ مطلب چھُس یہِ زِ اللہ تعالیٰ سٕنٛزِ وتہِ منٛز گژھیو نہٕ تۄہہِ مال خرچنہٕ وِزِ کُنہِ غریٖبی تہٕ تنگ دستی ہُنٛد اندیشہٕ لاحق گژھُن تِکیازِ یس خۄداے سٕنٛدِ خٲطرٕ تُہۍ یہِ خرچ کٔرِو سُہ چھُ زمیٖن و آسمان کٮ۪ن تمام خزانن ہُنٛد مٲلِک تس نِش اوس نہٕ تۄہہِ دِنہٕ خٲطرٕ بس یُتُے کینٛہہ یُس تۄہہِ تٔمۍ دیُتمُت چھُنو بلکہِ ہیٚکِو سُہ تۄہہِ پگاہ امہِ کھۄتہٕ واریاہ زیادٕ دِتھ لا يستوي منكم من أنفق من قبل الفتح وقاتل تۄہہِ منٛز یِم لُکھ فتح حٲصِل سپدن پتہٕ خرچاون تہٕ جہاد کرن تِم ہٮ۪کن نہٕ زانٛہہ تِمن لُکن برابر سپدِتھ
यमो फतह हासिल गसन ब्रोह खर्चोमुत तो जहाद कोरमुत छु। أولئك أعظم درجة من الذين أنفقوا من بعد وقاتلوا وكلا وعد الله الحسنى والله بما تعملون خبير तिहुन दर्जु छु तिमो खत खसित यमो पोतुस खर्चो तो जहाद कोर अगर च खुदान छु दुश्मन सत रत वाद करमि अमि निश सपद मालूम जे येल ते जा इस्लामस पे सो वक्त ये यथ मज कुफुर तो काफरन हुंद पोतुर गोब आसि तो बज़ाहिर आसन इस्लाम की गलबक आसार दूर दूर तम नजर गसान अमे वक्त यम लुक इस्लाम की हिमायत खतर पनुन जान मंडिस पे थावन बे करन माल खर्च यहंदिस मर्तबस वातन तिम लुक यम कुफरो इस्लाम के कशमकशुक फैसले इस्लाम किस हकस मज सपदन पत कुर्बानी दिन यह कैसा तो करान छिव अल्लाह ताला छु तमि निश बाखबर من ذا الذي يقرض الله قرضا حسنا فيضاعفه له وله أجر كريم कुछ युस खुदायस दी कर्ज रुत कर्ज ताकि अल्लाह ताला दी अत कह गुन इजाफ करित वापस तो तस खतर छु बेहतरीन अजर यह अल्लाह ताला सजी करीमी हज शान जे अगर इंसान तम सुंद अदा करना आमुत माल तम सजी वत मज खर्चाय तेल छु सु तथ पन्ने जिम कर्ज दिवान करार बशर्तिया कि सु आसि कर्ज हसन यानी रुत कर्ज यानी खालिस नियत सान यी कुन गर्ज वराय दिन आत कर्जस मुतलक छ अल्लाह ताला सिंद जवाद अख यह जे सु दी कह गुन हुर्रवित सु वापस ब्याख यह जे सु कर अत पेट पन्ने तरफ बेहतरीन अजर ते अता يوم ترى المؤمنين والمؤمنات يسعى نورهم بين أيديهم وبأيمانهم بشراكم اليوم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ذلك هو الفوز العظيم तमि दो येल तो मोमिन मर्द तो मोमिन मस्तूरात वुचु जे तिहुन नूर छु तिमन ब्रोह ब्रोह तो तिहिंदे दशन तरफ दवान यथ जाय हेकि अख सवाल अकिस शख्स सिंदिस जहनस मज शक पैदा करित सु छु यह जे ब्रोह ब्रोह नूरुक पकुन छु फिक्र तरन मगर नूरुक सिर्फ दशन अंद दवनुक मतलब क्या छु क्या तिहिंदे खोवर तरफ आसा अनि गुट अमुक जवाब छु यह जे अगर अख शख्स पन्निस दशनिस अथस केत गाश हत पकान आसि अमि गाश सहित गछ खोवर अंत रोशन मगर हकीकत छ यह जे गाश छु अमिस दशनिस अथस केत तिमन यी वन जे आज छ बशारत तुहंदि खतर जन्नत आसन यमन बन किन कोला आसन पकान यमन मज तिम हमेश रोजन यह छ बड़ कामयाबी يوم يقول المنافقون والمنافقات للذين آمنوا انظرونا نقتبس من نوركم तमि दो आसि मुनाफिक मर्दन तो मुनाफिक जनानन हुंद हाल ये जे तिम वनन मोमिनन हे अस कुन वुश्तो ताकि अस तुलहौ तुहंदिस नूरस कह फायदा قيل ارجعوا وراءكم فالتمسوا نورا मगर तिमन यी वन पथ हटू पन नूर छंडो बे कुन जाय فضرب بينهم بسور له باب
पत यी तिमन मंजबाग अख देवार खड़ा करने यथ मज अख दरवाज आस باطنه فيه الرحمة وظاهره من قبله العذاب तथ दरवाजस अंदर आसे रहमत तो निब्र आसस अजाब ينادونهم ألم نكن معكم قالوا بلى ولكنكم فتنتم أنفسكم وتربصتم وارتبتم وغرتكم الأماني حتى جاء أمر الله وغركم بالله الغرور तिम वनन आलव कर मोमिनन क्या ना तोहि सत मोमिन दिन जवाब आ मगर तोहि त्रो पनुन पान पान फितनस मज मौका परस्ती करो शक्कस मज रूदियो तो अपज तवक्कात रूदियो तोहि फरेब दिवान योत्ताम जन अल्लाह ताला सुन फैसला आव तो आखिरी वक्तस ताम रूदू तोहि सु बोड़ धोखबाज यानी शैतान खुदाय संदिस मामलस मज धोख दिवान فاليوم لا يؤخذ منكم فدية ولا من الذين كفروا مأواكم النار هي مولاكم وبئس المصير लिहाजा नई आज तह निश कह फिदिय कबूल करना तो न तिमन लुकन निश यमो टाकार कुफर ओस कोरमुत तुहुन ठिकान छु जहनम सू छु तह खबर हन वोल तो यह छु बदतरीन अंजाम ألم يأن للذين آمنوا أن تخشع قلوبهم لذكر الله وما نزل من الحق क्या ईमान अनन वालन खतर वोत ना वुन सु वक्त यथ जाय छु ईमान अनन वालन खतर मुराद तमाम मुसलमान के बल्कि छु मुसलमानन हुन सु खास दूर युस ईमानुक इकरार करित रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिंदन मानन वालन मन शामिल ओस गोमुत त अमि बावजूद अस न तिहिंदिस दिलस मज इस्लामच दग जि तिहिंद दिल पिघलन अल्लाह ताला सिंज जिक्र सत त तम सिंदिस नाजिल करन आमतिस हकस ब्रोह कन नमन ولا يكونوا كالذين أوتوا الكتاب من قبل فطال عليهم الأمد فقست قلوبهم وكثير منهم فاسقون तिम गसन न तिमन लोकन हिंद पट बनिन यमन ब्रोह किताब दिन आमज पत गुजराव अख झूठ काल तिमन पेट तो तिहिंद दिल सपद सख्त तो आज तिम मज अक्सर फासिक बनित اعلموا أن الله يحيي الأرض بعد موتها قد بينا لكم الآيات لعلكم تعقلون वार पट जानियो जि अल्लाह ताला छु जमीनस अम कि मौत पत जिंदगी बख्शान यह जाय यमि मुनासबत किन यह कत इरशाद छ सपजमुत सो पज ठीक पट समझिन कुरान मजीदस मन छु वारियाहन जायन नबुवतस त किताब नाजिल सपदनस रूद चन बरकतन सहित हिशर दिन आमुत तिक्याजि इंसानियतस पे अमिक तिमे असरात मुरतब सपदान यम जमीनस छ रूद सहित सपदान यथ जमीनस मज वपदनच रस त सलाहियत छ आसान सो छ फलान अलबत्त बंजर जमीन छ बंजरी रोजान अस छौ निशानी तोह साफ साफ हावमच बनान छु जि तो हेयु अकल काम إن المصدقين والمصدقات
الصدقات وأقرضوا الله قرضا حسنا يضاعف لهم ولهم أجر كريم. मर्दन तो मस्तूरातन मज यम लुक सदका दिन वल छ सदकु छु उर्दू जबान मज सठा बुर मानियन मज बोलने यवान मगर इस्लाम किस इस्तिलाहस मज छ यह तथ अतियस वनान युस पज दिल तो खालिस नियत सान महज खुदाय सिंज खुशनुदी खतर दिन यी तो यथ मज कह रियाकारी आसन तो न यी कंस मिन्नत थावन कशर जबान मज तो आत योहे मानी तो यमो खुदायस कर्ज हसन छ दितमुत तिमन यी यकीनन कह गुन हुर्रवित दिन तो तिहंद खतर छु बेहतरीन अजर. والذين آمنوا بالله ورسله أولئك هم الصديقون والشهداء عند ربهم. तो यमो लोको अल्लाह ताला तो तम सिंद रसूलन पे ईमान ओनमुत तिमे पन्निस रबस नजदीक सिद्दीक तो शहीद. सिद्दीक छु सिद्दुक मुबालगा सादिक गो पजोर तो सिद्दीक गो सठा पजोर मुराद छु तुथ रास्तबाज इंसान यस मज न कह खोचर आस युस न जह आस हक निश तो सजर निश डोलमुत यस निश न यह तवक्का यी करने जे सु वन जह पन्निस जमीरस खिलाफ कह कथ येम कह कथ मानमच आस तो सो आसन पूरे खुलूस सान मानमच तम कि वफादारी हुंद आसन हक कोरमुत अदा तो पन्ने अमल सत आसन साबित दितमुत करित जे सु छु पज पठ तिथुय मानन वोल युथ अकिस मानन वलिस पज आसुन. शहीद छु यथ जाय मुराद सु शख्स युस पन्ने कौल अमल सत हक शहादत दी. لهم أجرهم ونورهم والذين كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب الجحيم. तिहंद खतर छु तिहुंद अजर तो तिहुंद नूर तो यमो लुको कुफर छु कोरमुत तो सानन आयातन छु बुत फिरमुत तिम छु जहन्नमी. اعلموا أنما الحياة الدنيا لعب ولهو وزينة وتفاخر بينكم وتكاثر في الأموال والأولاد. वार पर जनियो जे ये दुनिया जिंदगी छन अमे वराई कहीं जे अख खेल तो दिल रंजवन बे जीनत ज़ाहिरी टीप टाप तो तुहंद पान वन अख अकिस थकुन बे मालो औलादन मज अख अकिस ब्रोह नेरनच कोशिश करें. كمثل غيث أعجب الكفار نباته ثم يهيج فتراه مصفرا ثم يكون حطاما. अमिच मिसाल छ तिच जन अख बारिश सपज अम निश पैद सपदन वल पैदावार वुचित सपद काश्तकार खुश पत युहे पैदावार पपान तो तुह वुछान जे यह सपुद जरद यानी अत आव हरुद पत यह बोस बनित रोजान. وفي الآخرة عذاب شديد ومغفرة من الله ورضوان وما الحياة الدنيا إلا متاع الغرور. अत बरकस आखरत सो जाय ये सख्त आजाब छु बे अल्लाह तला सिंद तरफ मगफिरत तो खुशनूदी. दुनिया जिंदगी छन छल यानी दोख दिन वाले सामान वराई बे कहीं. سابقوا إلى مغفرة من ربكم وجنة
عرضها كعرض السماء والأرض أعدت للذين آمنوا بالله ورسله دوٗرِو تہٕ کٔرِو اکھ أکِس برٛونٛہہ نیرنٕچ کوٗشِش رب سٕنٛدِس مغفرتس تہٕ تتھ جنتس کُن ییٚمِچ وُسعت آسمانو زٔمیٖنس ہِش چھےٚ یہِ آیت ییٚلہِ سورہ آلِ عمران کِس آیت 133 سۭتۍ پران چھِ تیٚلہِ چھُ تیُتھ تصور ذہنس منٛز یِوان زِ یِم باغ تہٕ محل أکِس اِنسانس جنتس منٛز میلن تِم آسن صرف أمۍ سٕنٛدِ قیام خٲطرٕ مگر در حقیقت آسہِ سٲرٕے کائنات أمۍ سٕنٛز سٲل گاہ یُس فراہم چھُ کرنہٕ آمُت تِمن لُکن خٲطرٕ یِمو خۄدایس تہٕ تٔمۍ سٕنٛدٮ۪ن رسوٗلن پٮ۪ٹھ آسہِ ایمان اوٚنمُت ذلك فضل الله يؤتيه من يشاء والله ذو الفضل العظيم یہِ چھُ اللہ تعالیٰ سُنٛد فضل یس یژھان چھُ تس چھُ عطا فرماوان تہٕ اللہ تعالیٰ چھُ سٮ۪ٹھاہ فضلہٕ وول ما أصاب من مصيبة في الأرض ولا في أنفسكم إلا في كتاب من قبل أن نبرأها کانٛہہ مُصیبت چھُنہٕ تیُتھ یُس زٔمیٖنس منٛز یا تُہنٛدِس پننِس نفسس پٮ۪ٹھ نٲزِل آسہِ سپدان تہٕ اَسہِ آسہِ نہٕ سُہ تمہِ کہِ پٲدٕ کرنہٕ برٛونٛہہ أکِس کِتابہِ یعنی تقدیٖر کِس نٔوِشتس منٛز لیکھِتھ تھوٚومُت إن ذلك على الله يسير یہِ کرُن چھُ اللہ تعالیٰ سٕنٛدِ خٲطرٕ سٮ۪ٹھاہ سہل کٲم لكي لا تأسوا على ما فاتكم ولا تفرحوا بما آتاكم والله لا يحب كل مختال فخور یہِ سورُے کینٛہہ چھُ امہِ موٗجوٗب تاکہِ یہِ کینٛژھا نۄقصان تۄہہِ سپدیو تتھ پٮ۪ٹھ گٔژھِو نہٕ تُہۍ غمگیٖن سپدٕنۍ تہٕ یہِ کینٛژھا اللہ تعالیٰ تۄہہِ عطا فرماوِ تتھ پٮ۪ٹھ گژھِو نہٕ تۄہہِ بوش کھسُن اللہ تعالیٰ چھُنہٕ تِتھٮ۪ن لُکن پسنٛد کران یِم پنُن پان بوٚڑ چھِ سمجھان بیٚیہِ چھِ تھٮ۪کان الذين يبخلون ويأمرون الناس بالبخل ومن يتول فإن الله هو الغني الحميد یِم پانہٕ بُخل چھِ کران بیٚیہِ چھِ باقین بُخل کرنس پٮ۪ٹھ حصہٕ دِوان وۄنۍ اگر کانٛہہ روگردٲنی کران چھُ تیٚلہِ چھُ اللہ تعالیٰ بے نیاز تہٕ تعریف کرنہٕ آمُت لقد أرسلنا رسلنا بالبينات وأنزلنا معهم الكتاب والميزان ليقوم الناس بالقسط اسہِ سوٗزۍ پنٕنۍ رسوٗل ٹاکارٕ نِشٲنیو تہٕ ہدایتو سان تہٕ تِمن سۭتۍ کٔر کِتاب تہٕ میٖزان نٲزِل تاکہِ لُکھ سپدن انصافس پٮ۪ٹھ قٲیِم یتھ مختصر کتھِ منٛز چھُ انبیاء علیہم السلامن ہٕنٛدِ مِشنُک پوٗرٕ لُبہِ لُباب بیان کرنہٕ آمُت خۄداے سٕنٛدِ طرفہٕ ییٖتیٛاہ تہِ رسوٗل دُنیاہس منٛز آے تِم سٲری ٲسۍ 3 چیٖز ہٮ۪تھ آمٕتۍ گۄڈنیُک بینات یعنی کھُلہٕ کھُلہٕ نِشٲنیہِ روشن دلایل تہٕ واضح ہدایات دوٚیِم کِتاب یتھ منٛز تِم سٲری تعلیٖمات لیکھنہٕ آمٕتۍ ٲسۍ یِم اِنسانن ہٕنٛدِ ہدایتہٕ خٲطرٕ درکار ٲسۍ تاکہِ لُکھ ہٮ۪کن رہنُمٲیی خٲطرٕ یِمن کُن رجوع کٔرِتھ ترٛیٚیِم میٖزان یعنی حق و باطلُک سُہ معیار یُس ٹھیٖک ٹھیٖک ترٛکرِ توٗلۍ توٗلۍ یہِ ونہِ زِ افکار اخلاق تہٕ معاملاتن منٛز
अफरात व तफरीत केन मुख्तलिफ इम्तिहान दरमियान कस कथ इंसाफ। وأنزلنا الحديد فيه بأس شديد ومنافع للناس وليعلم الله من ينصره ورسله بالغيب बे कोर शिस्तर नाजिल यथ मन सठा जोर तो लुकन खतर वारिया फायदा। अंबिया अलैहिमुस्सलामन हुंद मिशन बयान करने पत अथ सत यह फरमाउन पान पाने अत कथ कुन इशार करान जि यथ जाय शिस्तर मुराद सियासी तो जंगी ताकत तो कलामुक मुदा यह जि खुदायन पन रसूल क़याम अदलच महज अख स्कीम पेश करने खतर मबऊस करमित बल्कि यह कथ तिहंदिस मिशनस मज शामिल जि अत गछ अमलन नाफिज करने कोशिश इन करने तो सो कौवत गछ फराहम इन करने यम सत दर हकीकत अदल सपद कायम अत यम दरहम बरहम करन तिमन यी सजा दिन तो यम अत मजाहमत करन तिहिंद जोर इन फुटरावन। यह अमि मौजूब आमुद करने जि खुदाया सपद मालूम जि कुस तमिस वुचन वराय तस तो तम सिंदन रसूलन मदद करान। इन्नल्लाह क़विय्युन अज़ीज़ पज पट अल्लाह ताला सठा कुव्वत वोल तो जबरदस्त। वलक़द अरसलना नूहा वइब्राहीम वजअलना फी ज़ुर्रिय्यतिहिमा النبوة والكتاب فمنهم مهتد وكثير منهم فاسقون अससूज नूह अलैहिस्सलाम तो इब्राहिम अलैहिस्सलाम तो तिमन दशवन हंदिस नस्लस मज थव नबुवत किताब पत रुट तिहंद औलादो मज कंस हिदायत तो वारिया सपद फासिक। ثم قفينا على آثارهم برسلنا وقفينا بعيسى ابن مريم وآتيناه الإنجيل तिमन पत सूज ऐसे प्योठुस पेट रसूल तो तिमो सारवी पत कोर ईसा इब्न मरियम अलैहिस्सलाम मबऊस तस्कर इंजील अता। वजअलना फी क़ुलूबिल्लज़ीन इत्तबऊहु रअफ़तन व रहमह तो यमो लुको तम सज पैरवी कर तिहंदन दिलन मज त्रो अस आर तरहम। ورهبانية ابتدعوها ما كتبناها عليهم إلا ابتغاء رضوان الله فما رعوها حق رعايتها रहबनियत कर तिमो पाने ईजाद। रहबनियतुक मानी छु तारिक दुनिया बनन तो दुनियावी जिंदगी निश चलित जंगलन तो बालन मज रोजुन नत कुनि जाय तनहाई मज बिहुन अस ओस न यह तिमन पेट फर्ज कोरमुत मगर अल्लाह ताला सिंज खुशनुदी हिंदिस तलबस मज कोर तिमो यह बिद्दत पाने तो पत युस अमच पाबंदी करनुक हक ओस सु कोरुक न अदा। فآتينا الذين آمنوا منهم أجرهم وكثير منهم فاسقون तिमो मज यमो लुको ईमान ओस उनमुत तिहुंद अजुर कोर अस तिमन अता मगर तिमो मज अक्सर लुक फासिक। الذين آمنوا اتقوا الله وآمنوا برسوله يؤتكم
الليل من رحمته ويجعل لكم نورا تمشون به ويغفر لكم والله غفور رحيم. اے لوکو یمو ایمان چھو اونمت خدایس کھوژو تو تم سندس رسول محمد صلی اللہ علیہ وسلم پہ انو ایمان. اللہ تعالیٰ کرو تہ پنہ رحمتک دگن حصہ عطا تو تہ بخشو سہ نور یم کس گاشس مز تہ پکو تو تہند قصور کر معاف. اللہ تعالیٰ چھ سٹھا معاف کرن وول تو مہربان. تہ پزو یہ روش اختیار کریں لئلا يعلم أهل الكتاب ألا يقدرون على شيء من فضل الله وأن الفضل بيد الله يؤتيه من يشاء. تاکہ اہل کتابن لگہ پائی زی اللہ تعالیٰ سندس فضلس پہ تہذ کھانا اجارداری بی یہ اللہ تعالیٰ سن فضل چھو تس پنس اتھس مز یس یسان چھو تس چھو عطا کران. والله ذو الفضل العظيم. تو اللہ تعالیٰ چھو سٹھا فضل وول.